यही रहुए बनिए जवा जी बोली। हाँ तो देखो तनी कि जौन बना रहा कुल भसता रारी फेर से खड़ा होती है ना बोलब रुआ का बोलब हमको बोलने का अधिकार नहीं है ना। अरे तो मामा के बता दी रहुआ मत ही बोली रहुआ माने मीडिया में नहीं कौन यही तरी बता दी कि फिर पैसा मैं पानी में चली गई मैं अरारी खाड़ हो गई और फिर झांकी डला थाना में फोन कैनी है तो वहाँ के फिर पूछनी है तो हाथना डलाइल है फिर जानी कि रौरा कहाँ फोन कैनी है तो हाथना डाल के जैसे तैसे डाल के लो भाग के डर बनल बा जे अब अगर एने रुकता तो आगा पूर्व की कटान बढ़ी फिर ओने उत्तर प्रदेश पश्चिम में कटान बढ़ी। अभी ये जब स्थिति बा कि रोके के प्रयास सरकार कैले बिया। अब जैसे जैसे गंगा जल में पाड़े के जहाँ हमनी के मौजूद बनी जाए जे सत्येंद्र पांडे जी एगो समाज सेवी बनी वहाँ के घर रहे जहाँ हमनी के खाड़ा बनी जा जे एगो ककार देवी के मंदिर रहे ना उम्मीद नहीं है तो देखे वाला चीज़ बड़ी जे कुल वही परको पानी बात तो ढहल जाता है उल्टल जाता है तो उम्मीद हमनी के नहीं खे जाई। काफ़ी गांव से दूर रही गंगा जी वही गरी से हमनी के देखावत नहीं है कि शायद गांव बाँच जाए। लेकिन पिछला साल गंगा जी का ऐसा प्रकोप भइल कि इनका बहाव में आधा गांव जमैनी बही के केहू बिहिया चौराहा गइल केहू हितई नतई गइल केहू बांध पर शरण ले बा अभी भी केहू के घर आधा लटकल बा। सरकार आनन फानन में प्रयास भइल रोके के करे के पिछला साल भी प्रयास रहे रोके के झांकी दे के जैसे तैसे कह के बचावे के प्रयास रहे। इंजीनियर अइले जेई अइले बहुत सारा लोग अधिकारी पदाधिकारी नेता सब लोग आई कहलो जे अब तो भाई असो बाढ़ी आ गई भी असो कुछ होई ना जौन भी होई तो बाढ़ बीतला के बाद ही होई। बाढ़ बीतल फिर आइल लोग जब इंजीनियर लोग आइल बड़े बड़े नेता लोग आइल सब लोग कहल कि भाई हम करवा देनी तो हम प्रयास कैनी हमारा प्रयास से काम हो रहा बा। काम तो जब भइल बा रोके के प्रयास बा लेकिन हमनी के जानब जे जब के लोग से कि जतना भी जब रोके के प्रयास भइल बा का बुझाते कि कटान रुकल वैसे ना उम्मीद नहीं है तो देखे वाला चीज़ बड़ी जे कुल वही परको पानी बात तो ढहल जाता है उल्टल जाता है तो उम्मीद हमनी के नहीं खे जाई टिक पाई। मैंने तभी जौन मैंने बाँचल बा उम्मीद नहीं खे जो बाँची ना कहाँ से बची जब अभी ढाई देखी ना बिचवा में डाँड़ भर अरारी खड़ा कर दिल अरारी खाड़ हो गई तो परको पानी के बीच में हाँ अरारी खड़ा बा बोरी वो दियाई रही तो अगर ढंग से बोरी दे के तब परको पानी धई रही कि ना ढही बाकी वो दियाइले नहीं खे ओने देखत नहीं कि जहाँ तक कि परको पाइन कहत नहीं बा ओकरा पश्चिम वाले उत्तर प्रदेश पर उत्तर प्रदेश वो में देखत नहीं कि एकदम पूरा अरारी खाड़ हो गई। हाँ वो एकदम आनियस ढहत है उन्हें अब वहीं डर भइल बा जे कहीं पलट के आई सही परको पानी रह जाइए हमनी के गाँव कोनो उम्मीद नहीं के हमनी के अब निराशरा हो गई बनी देखो तनी कि जिससे पर हुआ न धुन झांकी उखी डलात रहे लकड़ी पेड़ के काट के आवत रहे फिर उहे हाल भइल बा। उहे काम होता देख ली झांकी नीम के तो बबूर के डलात आया कोनो ऐसा अंतर नहीं। तेजा के कंट्रेक्टर जेई इंजीनियर बा लोग कि मैंने काम करके चली गई बोलो कंट्रेक्टर काम करके अपन चल गई। अच्छा जेई बाण है तो अब झांकी उखी डलवावत रहे कंट्रेक्टर अपन काम करके चल गई फोटो वोटो लेके ड्रोन से अपन गोइल। आ जेई साहब बाड़े जब हाँ जेई साहब बाड़े खड़ा बड़ा जेई बड़े देख ली ये जगह के हमन की यथा स्थिति देखावे के प्रयास करब जो लोग आवता सेल्फी लेता बहुत सारे लोग आके फोटो खींचता लेकिन यह गांव के का हुई आधा गांव तो पहले ही मैंने कहल जाओ कि गंगा जी में चली गई आ अभी भी आरी डलारी बाबा कुछ लोग बाँचल बा आशा रहल है जो हताना खर्चा होता कई करोड़ कई प्रोजेक्ट रहल है कि शायद एकरा के रोक लिए लेकिन अभी भी गांव के लोगन के हिसाब से जौन प्रयास होखे के चाहिए तो विफल नजर आ रहा एकदम विफल बोल तो देखे वाला चीज बा सामने बा जो विफल बा मैंने 8 गो लेयर रहल है तो कुल ढहल जाता है अब पानी और एक बीता बढ़ जाई तो है 2 गो बाँचल बड़ुआ तो ढह जाई मैंने अभी पानी नीचे बहे से लौकता हाँ लौकता पानी आई तो इहो ढह के चल जाई नीचे का
देख ली ए जब गंगा जी के रौद्र रूप वो देखे में आई। जैसे जैसे गंगा जल स्तर में वृद्धि हो रहा बा वैसे वैसे जाके लोगन के धड़कन बढ़ रहा बा जे असो का होई, असो का होई। मने सोची कि पूरा जिंदगी के कमाई कैसे कैसे पाई पाई जोड़ के एक एक रुपया जोड़ के इंसान अपन घर बनावेला आ उ घर थोड़ी ही देर में गंगा जी में विलीन हो जा या बुझात हो के जे ना भाई असो आवे वाला समय में ये घर बाँची ना। सोचियो इंसान के ऊपर का गुजरत हुई। लोग आई मुआवजा के बात हुई, कहल जाए जे भाई तहार घर बनवा दिए, तहारा के अथी दिए। लेकिन जब लोग विस्थापित होला वो विस्थापित के दंश जे झेलता शायद उ समझ पाई। हमनी के ऐसा कहानी एगो देखनी जे कि जैसे कोई रहन भाई घर बनावो तो लोग कुछ दूर पे जाके हो जाओ लोग का नाम रहे कि देखिए हमनी के घर बनावो तो नहीं जा। अब बिजली खींच के हमनी के लेके आई नहीं है जो लोग बिजली खाती भी हमनी संग मारा मारी करे के उतारू बा कि तहनी के आइल बड़ो कहाँ से भाग पड़ा के आ कहीं आके जोड़ लेते रहो। सोची कि मैंने विस्थापित के दंश कैसन होला। शायद हमनी के यह कहब जा कि सरकार के तो ध्यान बढ़ले बा, हे मैया शायद यह गरीब परिवार पर जबा के जौन रहे वाला लोग बा वो लोग पर वो दया करी, फिर कोनो दोसर द्वार देखी छोड़ दी जौना से जे एहू लोग के जिए के मौका मिले। देख ली चलत चलत हमनी के आ गई बनी जाके पिछला साल तक जब घर रहे सत्येंद्र पांडे के, जहाँ हमनी के मौजूद बनी जाए जे सत्येंद्र पांडे जी एगो समाज सेवी बनी, वहाँ के घर रहे जहाँ हमनी के खड़ा बनी जा। जे एगो ककार देवी के मंदिर रहे, जगशाला रहे, बड़की दलानी रहे, जहाँ हमनी के खड़ा होकर शूट करत रहे जा कि देखो देखो अब ये डर। लेकिन औसो के नज़ारा देख लिए जबा, देख ली है घर ह ए जगह से लेके देख ली ई जौन अभी फुलवारी बिया, ई जौन कोठ बिया हमनी के ओ घड़ी भी देखैले रही जा। ए जगह आके देखैले रही जा कि देख ली एगो घर रहे है, देखी ए घर के अंदर आई रही जा हमनी के ए जगह से ही जौन बा कि भागो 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 हाला बोल कि मैं डहल हो गई। अभी के नज़ारा देख ली पूरा ही देख ली जैसे बुझात हो के कोनो वीरान मन एकदम पड़ल बा कि उन्हीं के मने ई जब आके ऐसा मने एहसास हो रहल बा कि कतने लोग के गाँव छूटल बा, अंदाज़ा लगावल मुश्किल बा। हमनी के देखावे के प्रयास करे नहीं जाई जबा कि जब से जे भी विस्थापित होके गइल बा, केहू हितई नतई गइल, केहू बांध पर जाके शरण लिहल, केहू आरा पटना बिहिया में जाके आधा काठा एक काठा जमीन कीन के ओइजा जाके अपन रैन बसेरा बनावल। मने एगो जौन साथ रहे, एगो जौन गाँव के आपस के जौन प्रेम रहे वो कहीं ना कहीं दूर सुदूर तक मैंने अब देखे में ना आई, वो सिर्फ और सिर्फ याद बन के रह जाई। देख ली हमारा के यहाँ बहुत सारा लोग के फ़ोन भी आई जब से कि राय जी जौन काम हो रहल बा जब अच्छा नहीं के होत, ऐसे नहीं के होत, वैसे नहीं के होत, हमनी के ओकरा में ना जाई जा। काम हो रहल बा, सरकार के प्रयास बा जे बचा लियो। देखी है एगो मकान बिया, ये मकान के देख के रउआ सबे अंदाज़ा लगा सकतनी। देखी पूरा एकदम प्रयास बा जे कसहू क के जौन बाँचल बा ओकरा के बचा लियो। देख ली हेजा तक काम भइल बा एस्टीमेट के हिसाब से, ओकरा ओने देख ली फिर अरारी खाड़ बिया। ई जमैनिया है, जमैनिया के बाद बहोरनपुर मौजा आवेला। बहोरनपुर मौजा के बाद तस्वीर में धुंधला धुंधला सा नजर आवत हुई जौन शिवपुर गंगा घाट पर पुल बनता, ओकर झलक रउआ सभे के वीडियो में नजर आई। देख ली एनियो अरारी बन गई बिया, कटान के डर बनल बा जे अब अगर एने रुकता तो आगा पूर्व की कटान बढ़ी, फिर ओने उत्तर प्रदेश पश्चिम में कटान बढ़ी। अभी ये जब स्थिति बा कि रोके के प्रयास सरकार कैले बिया। अब जैसे जैसे गंगा जल में वृद्धि हुई
तब जाके पता चली जे आखिर का स्थिति रहता है। उस तले के घर हुआ। हाँ जी है हमारे घर है जो दुताला लौकता है। अच्छा, हाँ तो अभी कहाँ मैंने कहाँ घर बा अभी? अभी तो जैसे कहाँ रहता डेरा रात? वो ये बांध पे रहता नहीं जा बने पर बना पे जा जहाँ गाय भैंस बारिश हो जाए देखते ही बनी। हाँ उजे हाँ। तो ई जौन जमीन उमीन होत रहे कि जमीन उमीन मिलल बा? अभी वास्तविक रूप से मैंने केहू के मिलल नहीं है जमीन ना। जमीन केहू के नहीं मिलल। तो अब तो ई खड़ा बा, ई रहुए मकान हाथ हाँ, हाथ तनी कि खड़ा बा आधा बा? हाँ बस 2 रूम नीचे बा, एगो ऊपर बा, 2 ताला बस ये बा चल। आ हई मकान एगो हई पीछे लोकतिया कि तिवारी जी के हाथ आधा इनका ढह गल आधा बात चल बा। तो ई लोग अभी अभी एही में रहते बा? हाँ ये लोग के 1-2 परिवार बाल अभी रहता। यही में रहते लोग? हाँ कहाँ जा लोग कहाँ गुजारा करस लोग। कुल लोग के जहाँ जगह जहाँ गुजारा होता हमनी के ना गुजारा रहे साफ ढह गुल तो जाके दूसरा जगह हमनी के रह गुजारा करते नहीं जा। लेकिन ई लोग अभी यही में बा? यही में बाल घरे के होई? हाँ हो लो देख हाँ आई देखी यही जवा यहाँ सबसे हमनी के जाने का प्रयास करब जा कि बाय न सरा ही कनियो से आवे के। तब इतना बोरी डलाइल है जा ईटा इतना रहला इतना पिलर रहला मैं भसा के जाती दिहलो माटी ढेरे रहला। कहलो कि माटी हम सलोपिन करके भर देम आ बोरिया नीमन से दे देम। मौकी लोग कहल हल न हो जाले बोरिया ना डलाइल ला। प्रभावी कहाँ हो जा थाना में फ़ोन कैनी है तो वहाँ के फेन पूछनी है तो हाथ ना डलाइल है। फेन जानी कि रौरा कहाँ फ़ोन कैनी है तो हाथ ना डाल के जैसे तैसे डाल के लो भाग गिल बालो जन्नी। हाँ कहनी कि बोरी पे बोरी चढ़ा दी कि घरवा बाँच जाई। बाँचे कही तो बाँची ना चाची बाँची ना कह के हमारे जैसे जैसे कह के चल गिल बालो। देख लिया बरोरा समय नहीं बा। तो अब वहीं में लोग रहता? हमनी के रहत नहीं हमनी के 5 परिवार अभी बनी जा। हमनी के 15 परिवार बा। चली देख ली घर में 5 गो घर बा। तो डर नहीं खेला कर? ना डर का ही में रहल बन जाता का डर ले कहाँ जाई जा ना कुछ मिलल ना कुछ। 5 गो लइकन के में 2 गो लइकन के खासा पैसा मिलल केहू के ना मिलल कुछ। आ जगह जमीन के हमनी के हइये नहीं अभी जन्नी। तो कहाँ माने 2 आदमी के पैसा मिलल? हाँ आ 2,40,000। हाँ आ 3 गो लइकन के काट दिहल नाव आ हमनी के बूढ़ा बूढ़ी के उहे हाल बा जन्नी। तो अभी रात के गुजारा यही में हो रहा है? हाँ यही में दिन रात यही में अपना परिवार लेके बाद में कहाँ जाई जा। वही खिड़की के राह खोल ले बनी वही तरी जाई ले। हाँ यही में टाटी घेर के बाद में। तो ये ठेकेदार लोग बाग चल गए लोग? अभी यहाँ नहीं होना नौरंगा को रहत रहो नौरंगा के लोग संगे होनिए में रहत देखिए हो जा बांध ले खेलो जो ढहता कहनी जा कि तनी 2 बाँस और उन्हें कह देव न तो कहना गैया बाँच जी तो से घूम के काट दी। मको वहाँ सबके कुछ ना सुननी कहतनी कि ना वो कटान खातिर रख ले बन जा कि वही तरी काट के गंगा जी से निकल जी हैं कोनो मने अथी ना भइल है। का कहल लोग? कटान खातिर रख ले बन जा ऐसे घेरब तो गाँव मने कट जाई आ वैसे छोड़ ले बन जा तो ऐसे गंगा जी निकल जी हैं। अच्छा यह बात कहल लोग। अच्छा हाँ माने ओने पूर्व बलंग? हाँ हाँ वैसे कट के वैसे निकल जी ना तो हो जाए करब न तो गंगा जी गाँव रवा सबके भसा दी जोनो बाचल बा तोनो चल जाई। यह बात हो जन्नी। देखिए पहले कहनी कि तनी डाल दी सब मटिया ना खदरी में कोनो सुनवाई वो लोग के ना भइल है। बिछावल बोरी लिया लिया के देख रसम नहीं बा। बिछावल फाटल बोरी लिया लिया के जब 10 गो 15 गो डालल हलो कुछ सुनवाई नहीं। चलो जैसे तैसे कह के प्रयास जारी बा कि भैया सब बचा लिया देख ली। झांकी काट के नीमी के शीशो के गम्हार के जैसे तैसे कह के प्रयास यह बा जे रहुए बनिए जवा जी बोलिए। हाँ तो देख तनी कि जौन बना रहा कुल भसता रारी फेर से खड़ा होती है। मीडिया में हम कोई जवाबदेही नहीं है। मीडिया ना है महाराज हमने कही के लोग बता दी कि अरारी खाड़ कहाँ होती है ना बोलब रुआ का बोलब? हमको बोलने का अधिकार नहीं है ना। अरे तो कमावा के बता दी रहुआ मौत ही बोली रहुआ माने मीडिया में नहीं कौन हम माय को नहीं खिले ले यही तरी बता दी कि फिर पैसा मैं पानी में चली गई मैं अरारी खाड़ हो गई और फिर झांकी डलाती है। हमको कोई बोलने का अधिकार नहीं है। जो हम लोग को ऊपर से आदेश मिलता है हम वही काम कर रहे हैं। वो तो ठीक बार रहुआ देश नहीं खे लेकिन कमावा के बारे में बता दी कि भैया का काम होता। कामों के बारे में बोलने का अधिकार नहीं है ना। तो के बोली? हमारे जो ऊपर के जो अधिकारी लोग हैं वो ना बताएंगे। अच्छा हमनी के काम केहू के हरास कल नहीं के हमनी के यथा स्थिति देखावल बा कि देख ली ई जतना रुपया रहला सरकार के रुपया ना रहला आम जनता के रुपया रहला आ मैं फिर पानी में चली गई। देख ली झांकी के जौन सिस्टम रहला उ झांकी आज भी डला रहल बा। यही तरी ओने के लोग यही तरी त्राई माम कैले बा जो कुछ काम नहीं प्रयास कल गई रही तो रोके खातिर समय रहल हा बोरी में बालू भट्टी के रहला बुलडोजर दियाई रही
शायद रुक जाई, मैंने एक से एक बड़ से बड़ कटान रुक गई। लेकिन ये जब अभी तनी मनी गंगा जी खाली अभी मैंने का कहल जाऊ जो अभी शुरुआते भइल बा। अभी तो मैंने कहल जाऊ जो अभी आषाढ़ खत्म भइल बा, अभी सावन आई, भादो आई। तो सोची जो सावन भादो में जब का हाल हुई, जब आषाढ़े में ही हाल बा।